जय जोहार, जय श्री राम संगवारी हो। हमर यूट्यूब चैनल में आप सब झन के स्वागत हे। त संगवारी हो, अभी होथे संझा के बेरा अउ हमर आज रामायण हे संगवारी हो धमतरी में। त अभी हमन निकलत हन संगवारी हो, चलो आहो। ये हमर सासू माँ बैठ के मोबाइल देखत बिचारी। दबा के। पर गाड़ी ह वहा दे कर हे, अवे they बेंजो धरत रिसे होशियार हा। बैगन। ये हमर गाड़ी, चलो बैठथन अब। ये हरे संगवारी हो कामेश्वरी। ये हमर ढोलक मास्टर महेंद्र भाई हरे, ये हमर शैलेंद्र भैया। जय श्री राम भाई। जय श्री राम। गाड़ी मास्टर, आर्गन मास्टर। अवे दे लक्ष्मी तक जाता। अउ संगवारी हो, अभी बैठत हन हमन हा गाड़ी में। बोलिए हनुमंत लाला महाराज जी की जय। उमापति महादेव की जय। कौशल्यापति रामचंद्र भगवान की जय। तो संगवारी हो, अभी हमन निकल गेन हमर मानस यात्रा बर। अभी एक झन बाँचे हे। संगवारी हो, हमर व्याख्याकार आही, अभी हमन रुके हवन बजरंग बली चौक कर। अब आवत होही वो महाशय ह, देखो आप मन। महेंद्र भाई सुन ना, पुष्पक रथे तेल डहन ला का चौक कथे जी? महावीर चौक, खड़ाहू पार। अच्छा। खड़ाहू पार कथे? सही च कथे हो? पूछ ले, खड़ाहू पार कथे। खड़ाहू धुन खड़ाहू? खड़ाहू। खड़ाहू। कसम से, मैं अभी तक नहीं जानों। त संगवारी हो, फाइनली पुष्पा आत हे। अभी ये दे। ये मन इतना लेट करे संगवारी हो, का बता। अरे बेटी पुष्पा, कहाँ जा रही हो अपने गधे पर बैठकर? मैं कुछ लेट नहीं करे हूँ। तैयार हो बैठी इधर। हम तो बहुत वहाँ चमसुर में 1 बजे का आ गया। आज पुष्पा सेन पहले तैयार होकर बैठ चुकी थी और सुरसुरना वाले लेट हो गए। तो चुप तो तू रह। सुरसुरना। चलो, चलो, चलो। नवा नाम धर आगे। तो संगवारी हो, ये हमन अब निकल गे हन रामायण बर। पुष्पा का का कहूँ का आथे तो सुनात हमें। जय जोहार, जय छत्तीसगढ़, सब झन ला जय श्री राम अउ भैया मन ला सादर प्रणाम। संगवारी हो, आज हमन जावत हन धमतरी अउ छट्ठी प्रोग्राम हे अउ वो भी मोर नानी गांव में हरे, मोर नानी घर में हरे। अतना लेट हो गया हन कि मम्मा बार बार फोन लगात हे, कोन जानी हमन ला खाए पिए ली नहीं। हाँ, हाँ। के बजे अभी? अभी 5 बजे हे। अउ दूसरा घर के बजे पहुंचथस? 8 बजे। क्या बोला तूने? अरे क्या करूं मैं इसका? क्या करूं? क्या करूं इसका? त तोर ममा घरे त का? हाँ। हमर रामायण के बेइज्जती का संगवारी हो, सरासर बेइज्जती। काबर के हम हमेशा 6 बजे पहुंच जथन। बैगन। हमर 8 बजे तक आरती होथे संगवारी हो, हर छट्ठी घर में 8 बजे तक आरती करके हमन 10 बजे पूरा घर में पहुंच जथन, मस्त सो जथन। कैसा लगा मेरा मजाक? अउ संगवारी हो, अब तुलसी बहिनी कहात हो, सहीच कहात हे, अब कैमरामैन गलत बोलत हे। कैमरामैन कभी झूठ नहीं बोलता। संगवारी हो, अभी हमन ह निकले हन, अब वो साइड अभी रास्ता बनत हे, त अभी सब इधर उधर हो गए। का बतान, आज का खवाबे भैया, बता। का खाओ बता? आज अपन लेट हो गए। डोसा। हाँ, डोसा। हाँ, हाँ, नहीं कहा भैया, मैं डोसा खाऊंगी, काबर के मोर दिल टूटथे। नहीं, भाई, हो जाओ भाई। ये बहुत बड़े दिल अंदर से टूटथे त दर्द नहीं होय, लेकिन ऊपर से मोर बहुत दर्द होथे, काबर कि भूख लागत रथे। आज चाइनीज पकौड़ा मोमोज खाओ। हमन ओ टाइम गे रहेन मुजगहन, त तुलसी ल इतना शौक रहिस हे डोसा खाए के, मगर बेचारी के शौक पूरा नहीं होइस, सब बंद हो गए, लास्ट तक नहीं मिलिस। दुकान वाला डंडा में धर के मारबे त कैसे बना के खवाई तोला? तो संगवारी हो, सफर अभी बहुत लंबा है, ता थोड़ा से टाइम पास भी जरूरी है। ता तुलसी हा एक छोटे से भक्ति गीत प्रस्तुत करत हे, भक्ति धुन शक्ति गीत है। भक्ति गीत। हाँ, ये दे, हमर जुगाड़ू ब्राह्मण हे, हुंकारू देवत हे। चल, गा। चल गा। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा। ते तो हम महंगा ले ले, आरती गाँव का रहे, ये संगवारी है जो पूरा। खाए पछताए, जो ना खाए वो ललचाए। ये दूर से मीठा लगता है ये कड़वा लड्डू प्यारा, शादी करके। ए भगवान। शादी करके फंस गया रे, अच्छा खासा था कंवारा। वाह, वाह। संगवारी हो, अभी हमन ह नारायणी गेट ला पार करत हन। अउ पुष्पा का देखा ड्रेस का पुष्पा। संगवारी हो, मैं मीशो में कपड़ा मंगाए रहों, ओ हा आगे, तेला मैं खोले हों, मस्त आहे कपड़ा हा। त सुन ना पुष्पा, हाँ? मीशो कपड़ा सीधा हमर रामायण जाए के बेर गाड़ी में मिलथे का? हाँ, सीधा इंचे दिस संगवारी हो। अब का है ना, मैं ज्यादा वीआईपी हरों। वीवीआईपी, ए, वीवीआईपी ना? वीवीआईपी हरों। संगवारी मन, फाइनली कुरुद पहुंच गए हन संगवारी हो। त अभी एको जगह कहीं खाए पिए के दिखही त खाबो, काबर के हमन के पेट हमेशा खाली च रथे, कतनो खाए रहा रामायण में आवे तहाँ। त संगवारी हो, अभी हमन उतरत हन अभी कुछु नाश्ता पानी के जुगाड़ में। अउ तुलसी ल मिल तक गे जुगाड़। नारियल पानी पीबे? ले, ले नारियल पानी। अच्छा, पानी वाला करना। 90 वाला। हमें मस्त है, नारियल में कितना है पानी निकल। भारी होए, खतरा का नारियल पानी है ना जी, पूरा फूल है ना, मलाई भी है फूल। मस्त है। का का ले हस? नारियल पानी पी डरे हों, संतरा अउ केला। त संगवारी हो, हमन हा कुरुद से आगे निकल गए ने, धमतरी पहुंचने वाला हन। का हे, जिकर घर हमन छट्ठी में जात हन, वो पुष्पा के ममा घर हरे। अउ ममा इतना फोन लगात हमन ला पस्त कर दे संगवारी हो, जल्दी आओ, जल्दी आओ, साउंड सेटिंग कराबो कहिके। त हमन ये धमतरी फाइनली कुछ देर बाद पहुंचने वाला ना जी। हाँ, त संगवारी हो, हमर वीडियो में बने रहो। त संगवारी हो, अब हमन धमतरी फाइनली पहुंच गए हन। अब हमन ला कहाँ जाना है? हमन ला दानी टोला जाना है। ये बहुत दान करथे, देखथन संगवारी हो, हमर रामायण बैठू त कतना दान करथे। मैं ली हूँ अपने मामा घर के लिए केला, अउ एला हमर सब झन बर ले हन दादा। ए केला ओकर घर बर हरे। हाँ। या, वो संतरा मोर हाँ, वो संतरा तुलसी बर हरे। नहीं, वाह, मैं सब झन बर होई कहा तो मतलब तुलसी बर हरे। हाँ, चलो ठीक। संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए घर में, जी हमन छट्ठी रामायण करबो संगवारी हो। अब हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे पुष्पा भी का प्रसंग में व्याख्या करूँ के वार्तालाप चलत हे अउ नोनी वो दे मोबाइल देखत हे। आप मन देखात हन संगवारी हो, हमन छट्ठी घर में आ गए हन। ए महेश भाई। मोगेम्बो खुश हुआ। मोगेम्बो खुश हुआ। ये छोटू है, ये शैलेंद्र भी है हमार। चलन, कतना बेर बैठबो का? चल लगा। ए संगवारी हो, हमन हा अभी छत में हन। इहाँ ल देखात हूँ। एकर बैठना है वाला छट्ठी रामायण। फुल भीड़ है इहाँ। संगवारी हो, हमर वीडियो में बने रहो आप मन हा। त संगवारी हो, महेश भाई अउ शैलेंद्र भैया फुल गदकत हे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? छोटू होत बैठे, यशवंत भाई ऊपर में चढ़े हे। आज हमर मन बर नाश्ता आगे। लेकिन एक सेकंड, ये क्या है? संगवारी हो, भाई हमन ला नाश्ता दे बर आए रहिसे, मगर शैलेंद्र भाई हमन एको झन वर्दी में नहीं हन, त चिन्हात नहीं रहिस रामायण वाला कोन हरे कहिके। कंट्रोल मजनू, कंट्रोल। त हमन ला नहीं मिलत रहिसे।